सनसना हे भैया, मोर सनसना हे भाई, सनसना हे भैया, मोर सनसना हे भाई। धुक चुक, धुक चुक, धुक चुक, धुक चुक, कूद दे बेटा, कूद दे, कूद दे। अरे, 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 नहीं पसंद हे का पंथी गाना मोर? वाह बेटा, वाह, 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 वाह। तैं तो कमाल कर देस बेटा, पंथी गीत गा गा के, है ना? कोन इसने गाना गाथे बेटा, हैं? बता तो। अरे त का होगे मोर ददा, बताबे? कोन इसने पंथी गाना गाथे बेटा? सनसना, सनसना, सनसना करत हे, तोरे भर सनसनावत हे मैं। संग म इहू टुरा मन ला सनसना, सनसना करत हे। गुरु बाबा घासीदास के पंथी गीत अइसने नहीं होय बेटा, सनसना, सनसना नहीं कहाय। सन्ना ना, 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 मोर सन्ना ना भाई, अइसे कहिथे। मोला तैं घुमा दे, हाँ, चलना जी, मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। अरे यार पांडु, का बताबे भाई, बहुत टाइम हो गया है हमन ला खड़े, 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 खड़े देखत हन, तभो ले कोनो आएच नहीं है। का बताबे भाई, अइसने ता चार के झंझट वाले काम ना मोला बिल्कुल पसंद नहीं आवे। तेकर ले दुए झन के होतिस ना, त दुए झन काम बना लेतेन। सही कहात हस रे भाई, माँ कसम, महूँ ल ना दू झन वाले काम ना बहुत अच्छा लगथे रे। टेंशन वाले, कंझट वाले बातें नहीं रहत सारे ला। चल बे, दू झन सही मजा नहीं है, दू झन सही सजा नहीं है, किथे जानथस? अबे दू झन नहीं कहा, एक झन किथे, एक झन सही मजा नहीं है, एक झन सही सजा नहीं है, अइसे किथे जाने? हाँ, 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 वइसने। अरे भाई, त पंथी सीखहूँ कहिके गुरुजी बला ले हे, गुरुजी तको नहीं दिखत हे, अउ ये टूरा मन ह तको नहीं दिखत हे, अइसने में कहाँ बनही फेर? अमेजिंग! इंतजार, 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 पांडु, इंतजार कर, इंतजार के फल ना मीठा होथे बेटा। काय कांदा के इंतजार करबे, जब किस्मत हे गांडू, त का कर डरहूँ मैं ह पांडु, ले त बता। जय राम। अरे, अइसने करो यार तुमन ह। एक तो साले ला 18 दिसंबर अवइया हे कि एकदम जोर शोर से तैयारी हे करबो कहिके, पंथी गाबो कहिके आए हन। ए गुरुजी, तेन गुरुजी नहीं दिखत हे, अउ तहूँ मन साले लेट करके आवत हव, अइसने थोरे बनही रे भाई। अरे त का होगे, आ तो गेन ना, का होगे, लेट होगे त, अब हमन तो आ गेन रे भाई, अब गुरुजी नहीं आते कइसे कर डरबो हम भी मन ह। ले ना भाई, चुपचाप रहा, पोरोर पोरोर मत करो, अभी ले चिल्ला डरहू फेर पंथी सीखे के बेर तको गाय लगही, आवाज ला खराब कर डरहू का। हाँ सही बात हे, अभी ले चुपचाप रहा भाई। ले ठीक हे त जी, लेकिन ये गुरुजी आही तब तो। ये पांडु मैं ना एकदम असकटा गेन यार, तेकर सेती ना पंथी संथी ना जमे नहीं भाई हमर मन से यार, मजा नहीं आवे। अरे यार, गुरुजी तो दिखते नहीं है, अब हम ही मन का कर डरबो, तइसे लगत हे, मोला तो कुछ सूझते नहीं है रे भाई, तुही मन बतावा। त अइसे करथन ना बे, गुरुजी के आवत ले ना हम भी मन कुछ ट्राई करथन नवा टाइप के। हाँ, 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 चला त। चल ठीक हे त पांडु, का करना हे जल्दी बता। त महूँ ल त पंथी गीत आवे नहीं भाई, गुरुजी आतिस त उही सिखोतिस यार। अबे ले ना, काहीं नहीं होवय, गुरुजी आही तब देखे जाही, अभी अइसने ट्राई करथन बे, आही त आही, नहीं आही त नहीं आही, देखबो। नहीं आवे भाई, पंथी उंथी गाना रे, ज्यादा सुने नहीं हँव मैं। हाँ, हाँ, कहाँ पंथी गाना सुनबे बेटा, जब दिन रात में प्यार मोहब्बत के गाना सुनत हस मोबाइल में त। त ले न बेटा, सेखी मारत हस त तहीं शुरू कर डर। चल ना बेटा, कोन ला धीरत हस, चल, गोल के गोला बना। जब नहीं गाहूँ अइसे पंथी ना, त मोरो नाव देखबे कैचू नहीं। हाँ, हाँ, चलत रे, चला देखथन, चल बना गोला रे, देखत हन एकर कइसना पंथी गाना तेन ला। हाँ, हाँ, चला भाई। ले बेटा, बन गेन अब गोला, चल चालू कर तोर पंथी गाना ला। अरे दादा रे, महूँ का का बोल परेंव भाई, जोश में होश गंवा बइठे हँव, का करँव, महूँ ल त आवे नहीं गाना उना। कोन से मार चल, इहू मन ल त आवे नहीं, जइसने पाथँव तइसने गा देथँव, का जानही। ले ना, चालू कर ना बे, कइसे देखत हस बोक बाय? चालू करत हँव ना बे, काबर चिल्लात हस तैं? बोलो गुरु घासीदास बाबा की जय। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। अरे गाना चालू करबे कि अउ जय बोलाते रहिबे? तीन तीन घे ले जय बोला डरे, तोला नहीं समझ आवत का? अरे त तीन तीन घे जय बोलाबो, चार चार घे जय बोलाबो, बाबा के नाम ले म कोई गुनाह हे का? अरे गुनाह नहीं हे बेटा, त तोर पंथी ला चालू करबे, बड़ सेखी त मारत रहे हस। अभी चालू करत हँव जी, का हम तोला डरावत हन? चल ले। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। अउ जेन नहीं बोलिस तेन गय। हाँ, सनसना हे भैया, मोर सनसना हे भाई। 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 धुक चुक, धुक चुक, धुक चुक, धुक चुक, कूद दे बेटा, कूद दे, कूद दे। अरे, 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 नहीं पसंद हे का पंथी गाना मोर? वाह बेटा, वाह, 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 वाह। तैं तो कमाल कर देस बेटा, पंथी गीत गा गा के, है ना? कोन इसने गाना गाथे बेटा, हैं? बता तो। अरे त का होगे मोर ददा, बताबे? कोन इसने पंथी गाना गाथे बेटा? सनसना, सनसना, सनसना करत हे, तोरे भर सनसनावत हे मैं। संग म इहू टुरा मन ला सनसना, सनसना करत हे। गुरु बाबा घासीदास के पंथी गीत अइसने नहीं होय बेटा, सनसना, सनसना नहीं कहाय। सन्ना ना, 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 मोर सन्ना ना भाई, अइसे कहिथे। भाई मोला माफ कर दे, मैं नहीं जानत तभो ले पंथी गाना मोला आथे कहिके मैं होड़ मार देंव भाई, सही में मोला नहीं आवे भाई। अरे बेटा नहीं आवे गाना तभे हमन ह गुरुजी में सीखे बर आए हन, हमन अगोरत हन। तैं ह बड़ा सेखी मार देस कि मोला आथे आथे कहिके। अब गुरुजी ला अगोरव अब। अब के बार अइसना गलती नहीं करंव भाई। हाँ ले चल गुरुजी ला अगोरी लेथन भाई। त भाई अभी तो 18 दिसंबर बहुत दिन बाकी यार, त हमन ला कइसे पहिली ले बला ले हवय? कहाँ कतेक मार दिन बचे जी? यदि तो आज 10 दिन असन बचे होही, तहाँ नहीं गे, तेकर बाद तहन धकर लकर हो जाथे, तेकर सेती बला होही पहिली ले। त फेर दिखत कइसे नहीं यार, पूरा असकटा डरिस हे तो। अरे, आ गे जी, लइका हो। लइका मन तो कब के आ गे हन गा गुरुजी, फेर तहीं ह पिछवा रहे हस, कब के तोल देखत हमन गा। अरे, का बताबे गुड्डू हो, ए बबा मिल गिसे, तेकरे करा बैठ गे रहे हंव, तेकर सेती टाइम हो गे जी। त गुरुजी, ये डोकरा बबा का काम इहाँ गा, वो पंथी नाचही का गा? अरे, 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 अइसना नहीं कहा बेटा, बिगर गुरु के ज्ञान अउ बिगर सियान, बिगर ध्यान नहीं होय रे। अगर भूल चूक कहीं भी होही, ते बबा हमन ला बताही, अइसे कहिके संग म ला हंव जी। ले गुरुजी, का का बताना हे, जल्दी जल्दी बता गा, फेर हमन असकटा गे हमन। अच्छा, अच्छा, ले ठीक हे भाई, चला, चला, पंथी के तैयारी करथन। चला, तीन तीन झन के लाइन बनावा अउ एक झन बीच में रहा। त हमन तो छह झन बस हवन गुरुजी, कहाँ एक झन अउ हवय? अरे सही म जी, तुमन तो छह झन हव, एक झन अउ नहीं मिलिस जी संगवारी तुमन ला। अरे काला बताबे गुरुजी, ले दे म तो हमन छह झन सकला हन, अउ कोनो ल कहिथन त कोनो ध्यान नहीं दे भाई। आजकल के लइका मन तो खाली मोबाइल में भुला रहिथे। चल ठीक हे, ले कोई बात नहीं बेटा, चलो अइसे सीधा सीधा लाइन बना लो। हाँ गुरुजी। त आज के तैयारी म भूल चूक माफ हे, ठीक हे जी। अउ ये रिहर्सल हे, अउ जेन दिन 18 दिसंबर के दिन तुमन ला कार्यक्रम देना हे, तेन दिन कोई भूल चूक नहीं होना चाहिए, ठीक हे जी। हाँ गुरुजी, हाँ, नहीं होय, हमन मन लगा के सीखबो। हाँ, ले त चला रे भाई, ठीक हे। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। ले चलो ठीक हे, मैं गाना उठावत हंव, मोर संगे संग गाहू, ठीक हे जी, आगू पीछू मत करहू रे भाई। हाँ गुरुजी, हाँ। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर बुगुर दिया कस बरत रहिबे। अरे, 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 अइसना नहीं जी, सुर म गावा, सुर म। मैं गाए हंव, तइसने गावा। ले ना गुरुजी, एक घे अउ चालू करे, दरी आ जाही, ए दरी सुर म गाबो। हाँ, चला तर भाई, ए दरी ठीक से गाओ सुर म, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर बुगुर दिया कस बरत रहिबे। अरे सुर म गावा रे बेटा, सुर म। जइसे कि देख, मैं गा के बतात हंव। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर बुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर बुगुर दिया कस बरत रहिबे। अइसे। वाह बाबा, तैं तो मौज कर देस, भारी अच्छा गाथस गा, त तैं अपन जमाना म पंथी नाचत रहेस का गा? अरे बेटा हो, ये अपन जमाना म पंथी के मास्टर रहिस, मास्टर। तेकर सेती तुमन ला सुरू ल कहे ना, बिगर गुरु के ज्ञान अउ सियान बिगर ध्यान नहीं मिले के कहे ना, तेकर सेती ये बाबा ला संग म धर के लाए हंव। ले न गुरुजी, ए दरी चालू करे दरी ना, हमन ला बिल्कुल आज ही नहीं भुलावन, सुर म गाबो, सुर म। हाँ, त चलो रे भाई, ए दरी बढ़िया से गाहू बेटा। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर बुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर बुगुर दिया कस बरत रहिबे। वाह बेटा हो, वाह, ए दरी मस्त गाए भाई, मन पसंद के मोर। ले गुरुजी, इहाँ तक तो बने गा डरिस लइका मन ह, अब आगे चालू कर। हाँ बाबा, हाँ, हाँ। सन्ना मोर नन्ना, मोर नन्ना ना रे भाई। सन्ना मोर नन्ना, मोर नन्ना ना रे भाई। वाह बेटा वाह, बने हे, बने, बने। सन्ना मोर नन्ना, मोर नन्ना ना रे भाई। सन्ना मोर नन्ना, मोर नन्ना ना रे भाई। ए सन्ना मोर नन्ना, मोर नन्ना ना रे भाई। सन्ना मोर नन्ना, मोर नन्ना ना रे भाई। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। वाह बेटा वाह, तुम्हर तो गजब के तैयारी हे, मजा आ गे। तुमन ना सही म पंथी के लायक हो बेटा। अब 18 दिसंबर के दिन बने अइसने ना तुमन नाचहू गाहू, ठीक हे बेटा हो? हाँ बाबा, हाँ। तो ले ठीक हे बेटा हो, 18 दिसंबर के दिन स्टेज म मिलबो अउ कोनो गलती मत करहू बेटा, अइसने प्रस्तुति ल देबो, ठीक हे बेटा हो? हाँ गुरुजी, हाँ, हाँ। तो लेवो संगवारी हो, ए वीडियो ल इहें तक रखथन, ए लइका मन अपन अपन घर जाही, अउ तहू मन दया मया रखे रहू भैया हो, अउ कमेंट करत रहू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो, अउ एडवांस म सबे झन ला 18 दिसंबर के गाड़ा गाड़ा बधाई। जय गुरु घासीदास बाबा, जय सतनाम। मोला तै घुमा दे, हाँ चलना जी मोला तै घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।